आज के ताजा खबर, रायपुर संग्रहालय से होइस हे 5 करोड़ के बेशकीमती हीरा चोरी। सूत्रों से पता लगे कि हीरा के चोरी मसूद तोता डॉन करे हे, त एला पकड़े बर पुलिस ह स्पेशल टीम के गठन करे हे, जेला लीड एसपी साहब करही। अब होही चोर के घर चोरी। त मिलथन एक छोटे से ब्रेक के बाद। हेलो, हेलो, सब ठीक है? जी सर। हेलो, हाँ बॉस, जल्दी एंट्री मार, सब ठीक है। डॉन, डॉन, डॉन। नाम तोताराम। नाम दू अक्षर के और काम भी दू। पहला चोरी करना और दूसरा हगना। नाम है आड़ू, काम करथों फाड़ू। मार दूं। मैं हरों छत्तीसगढ़ के बड़े डॉन। अच्छा अच्छा मन ह मोला कथे। चुप। तो दाई डोका। आज के बाद कॉल मत करबे। तो यहाँ के अच्छा अच्छा मन कथे मोला सलाम तोता भाई। बॉस, ये 5 करोड़ के हीरा चोरी करे ते कहाँ है? ए धरे 5 करोड़ के हीरा। अरे दादा रे बॉस, 5 करोड़ के हीरा, अरे दादा रे, अरे दादा रे। निकाल हीरा ला। नाम है आड़ू, काम करथों फाड़ू। गुल्लू। हाँ बिल्लू। क्लोरोफिल रेडी है? हाँ, रेडी है। हाँ सेठ, रोकड़ा लेके ते मैदान में आबे, मिलावत हूँ हीरा ला। ओमन जावत हे, जल्दी सुन गा, जल्दी। बॉस, बॉस। हाँ? करोड़ में कितना जीरो रथे? आठ। आठ? हाँ। दहाई, दहाई, सैकड़ा, हजार। त 5 करोड़ में 40 जीरो रही ना बॉस? चुप बे। ए तोता, मोर बाबू, मोर सोना, हीरा कहाँ है? निकाल। ए! ए यारू, पीछे में लगा दो मोर लारू, चुपचाप रहा। कोन हरो तुमन? इम्पोर्टेंट ए नो हरे कि हमन कोन हरन, इम्पोर्टेंट ए हरे कि हीरा कहाँ है। तोर असन आदमी में मोर एमे रखथों। एमे? चप्पल में, चप्पल में। अच्छा, हीरा कहाँ है बता? नी दो हीरा ला मैं। नी देबे हीरा, तेती मार दूँ तोला गोली। अरे चारू, दे दे हीरा ला। ए बॉस, नाम है आरू, काम करथों फाड़ू। चुप बे, साला एती मोर फटत हे, तो डायलॉग बाजी चलत हे बे। बस, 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 बहुत हो गए। मैं बेकार आदमी न रहो, ईमानदार आदमी हरो। है, मैं बताऊं का? हीरा ल तोर चड्डी में गोंज के रखे तेला। बताऊं का? अबे तोर दाई डौका। ए तोता, निकाल पैंट अउ दे दे मोला। अब, मतलब हीरा ल दे दे। अरे छोड़ ए मन ला, हमर किस्मते खराब है। का होगे? देखे वीडियो ला। त अभी अभी पता चले हे कि रायपुर संग्रहालय से चोरी होए हीरा नकली हे। हाँ, आप मन सही सुने हो, चोरी होए हीरा नकली हे। पुलिस ला एकर खबर पहले ले पता चल गे रहिस हे कि हीरा चोरी हो सकथे, तेकर कारण ओमन असली हीरा के जगह नकली हीरा रख दे रहिस हे। त मिलथन एक छोटे से ब्रेक के बाद। अरे यार, नाइस टू मीट you भाई। अगले बार चोरी करहूँ पक्का बुलाहूँ यार। चल, हमर किस्मत ही खराब है।